जानकारी मिलथे कि एक ठन सांप ह दरवाजे में चिपा गे। त चला शुरू करथन। हाँ त जी, सेवा जोहार, स्वागत हे संगवारी हो। हमन ला रात के 9:30 बजे जानकारी मिलिस कि एक ठी सांप ह दरवाजा में चिपा गे। त मैं अपन बहिनी अंकिता ला लेके निकल जाथंव सांप ला रेस्क्यू करे बर। त आवा देखथन आगू का होथे। दीदी, सांप काकर इहाँ निकले? कौन सा घर हरे? चल, जा, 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 ये, जा, जा। हेलो। ए दादा, पहुंच गया। कहाँ पे? बाकी वो है यहाँ पास। हाँ यार। दो, दो ये दे मोबाइल को। ये कैसे इसमें फंसा है? कैसे फंसा है? हाँ, तो संगवारी हो, ओ दिन के स्पॉट के स्टोरी ला तो आप मन जरूर सुन लिए हो। त ए दार हमन बात करबो सांप के बारे में। तो सबले शुरू हमन सबके मन में आथे कि सांप हमर घर तक काबर आ जाथे। ओकर मुख्य कारण ये हे संगवारी हो, हमर जनसंख्या इतना ज़्यादा बढ़ गे हे कि एकर बर जंगल झाड़ी वाले जगह छूटे ही नहीं है। एकर अलावा तीन मुख्य कारण होथे। सबले पहली अपन आहार या शिकार की वजह से, दूसरा बरसात में सूखी जगह के तलाश में, तीसरा ठंडा अउ गर्मी में अपन शरीर के तापमान ल सामान्य बनाए के खातिर ये हम इंसान मन के घर के भीतर आ जाथे। अब सांप तो आ गे, तो का करना चाही? तो का करना चाही? केवल दूर से नज़र रखना चाही। जैसना ही आप मन ला पता चलिस हे, दूर से नज़र रखना चाही। घर में अगर सियान लइका है, ओला घर से बाहर कर देना चाही। एकर अलावा ये हे संगवारी हो, वन विभाग या फिर रेस्क्यू ला जानकारी देना चाही। फोरेट, मिट्टी तेल, धुआं, डंडा, एकर के व्यवस्था ला बिल्कुल नहीं करना चाही, काबर कि एकर से सांप ह बहुत ज़्यादा परेशान हो जाथे। अउ अगर आप मन कोनो स्नेक रेस्क्यूअर ला बुलावत हा, तो अगर ओ ह एक सांप के जीव ला बचाए के कोशिश करत हे, आप मन के सहायता करे के कोशिश करत हे, तो कहीं ना कहीं आप मन के भी जिम्मेदारी बनत हे स्नेक रेस्क्यूअर मन ला सुरक्षा प्रदान करे के। तो सबसे पहले मैं यही कहना चाहता हूँ, फोरेट, मिट्टी तेल, धुआं के उपयोग ला नहीं करना है, डंडा से छेड़खानी नहीं करना है, केवल रेस्क्यूअर ला बुलाना है, दूर से नज़र ला रखना है। अगर संगवारी हो, ऐसना स्थिति बन जाथे कि कोनो आसपास ला सर्पदंश हो जावत हे, तो सबले पहली मैं सर्पदंश में ये बात कहना चाहता हूँ कि सर्पदंश केवल एक दुर्घटना है, एक ऐसना घटना है जो अनचाही रूप से हो जाथे और कभी-कभी एकर वजह से अधिकतर तौर से जनधन के हानि हो सकत हे। तो अगर आप मन के घर के आसपास में कोनो ला सर्पदंश हो जावत हे, तो जल्द से जल्द सरकारी अस्पताल लेके चलव। तो अगर आप मन बिलासपुर के आसपास के हो, तो सीधा सिम्स लेके आना है, और अगर आप मन गांव एरिया के हो, तो अपन आसपास, जे गांव के आसपास में सामुदायिक स्वास्थ्य केंद्र होथे, वहाँ लेके जाना है। सांप ह दो प्रकार के होथे संगवारी हो, एक तो बिना जहर वाला, एक तो जहर वाला। बिना जहर वाला होही त कुछ भी आप मन ला सिम्टम नहीं दिखही, आप मन के शरीर में लक्षण नहीं दिखही। लेकिन अगर जहरीला हो सकत हे संगवारी हो, विषधारी अगर जीव हो सकत हे, तो बेशक यह जनधन के हानि कर सकत हे। कब? जब समय में उपचार नहीं मिलही तब। अब हमन ला घर में का काम ला करना है? सबले पहली कुछ काम नहीं करना है, सीधा अस्पताल जाना है। एकर अलावा बहुत झी मन झाड़ फूँक, बैगा बाबा या फिर घरेलू उपाय करने की कोशिश करथे। ये चीज़ ला बिल्कुल नहीं करना है, काबर कि एमा टाइम वेस्ट होथे। समय जितना जल्दी हमन अस्पताल पहुँच सकत हन, उतना जल्दी हमर जान बचे के संभावना जैसे मैं आप मन ला बताए हव, झाड़ फूँक, बैगा बाबा, फकीर वगैरह के ओमन नहीं आना है। एकर अलावा का नहीं करना चाहिए, जे पिक्चर में दिखाया जाथे, ते चीज़ ला बिल्कुल नहीं करना है। मतलब, वो जगह ला बहुत ज़्यादा कड़ा नहीं बांधना है। दूसर बात है, वो जगह में चीरा या फिर कट नहीं लगाना है। तीसर बात है, वो जगह ला चूसना नहीं है संगवारी हो। अगर आप मन घरेलू उपाय कुछ करना चाहत भी हा, अगर आप मन ला समय लगत हे, त क्रैक बैंडेज, जैसे मोच आथे, त हमन हाथ वगैरह में बैंडेज बांधथन, जेमा ब्लड सर्कुलेशन, मतलब रक्त के संचार ह सामान्य रूप से हो जाथे, वैसना ही करना है। मरीज ला डराना नहीं है, घबरवाना नहीं है, दौड़ाना नहीं है, पानी वानी नहीं पिलाना है। बस मैं यही बात ला कहना चाहता हूँ, जितना जल्दी अगर आप मन अस्पताल पहुँचिहा, सही उपचार मिल जाही, उतना जल्दी ही ओकर जिए के संभावना ह बढ़ जाही। सबले अच्छा अगर हमर बात करे जाए बिलासपुर में, त सिम्स हे, जेमा 90% केसेस में लइका मन ह बाँच के अपन अपन घर में चल दिए हे। एकर बाद हमन आ जाथन सांप ला ओकर एरिया में छोड़े बर। लगातार हमन रेस्क्यू अपन करत हन, जनधन के हानि भी बचात हन, और दूसर बात है पर्यावरण में भी ओकर कंजर्वेशन में हमन अपन योगदान देथन। त संगवारी हो, अगर आप मन ला हमन के काम अच्छा लगही, तो जुड़ जरूर जा। जय श्री राम, जय श्री महाकाल, सेवा जोहार हे संगवारी हो।